جن شيوا گرن جي ڪئي پريم سان، پريم سان. भजन कैसा लगा? बढ़िया ना? पूरा भजन सुनते हैं, लेकिन पहले देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। आज दिनांक 19 सितंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मौन का मजा। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि ऐ गुरमुखो, तुमने कभी मौन का मजा लेकर देखा है? यदि नहीं तो लेकर देखो तो तुम्हें कितना न आनंद आता है। जिह्वा को छोटी न समझो, यह जिह्वा धूप में बिठाए यही छाया में, यही जिह्वा मित्र को शत्रु बनाए तो वही शत्रु को मित्र बनाए। जय राम जी की। महात्मा गांधी प्रत्येक सोमवार पर मौन धारण करते थे। मौन व्रत करने से ही उन्हें ऐसी शक्ति प्राप्त होती थी जो दुनिया की कठिन समस्याएं मिनटों में हल कर देते थे। बोलने में बराबर तुझे मजा आता है, लेकिन कभी मौन का मजा लेकर तो देखो। जय राम जी की। किसी भी समस्या के लिए निर्णय करना कठिन हो तो वह कदम उठाओ जो अधिक साहसपूर्ण हो। जय राम जी की। अॼु तारीख़ 19 सेप्टेम्बर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे चुप जो मज़ो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त ए गुरमुख, कॾहिं चुप जो मज़ो वठी ॾिठो अथव? जे न त वठी ॾिसो त केॾो न आनंद थो अचेव। ज़ुबान नंढड़ी न सम्झो, इहा ई ज़ुबान उस में विहारे, इहा ई छांव में। इहा ई ज़ुबान दोस्त खे दुश्मन बणाए थी, इहा ई दुश्मन खे दोस्त बणाए। महात्मा गांधी हर हिकु सूमर ते मौन व्रत धारींदो हो। मौन व्रत धारण करे ई हिन खे अहिड़ी शक्ति प्राप्त थींदी हुई जो दुनिया जा औखा मसइला मिंटनि में हल करे छॾींदो हो। ॻाल्हाइण में बराबरि तोखे मज़ो थो अचे, मगर कॾहिं चुप जो बि मज़ो त वठी ॾिस। जय राम जी की। कंहिं बि मुश्किलात खे मुंहुं ॾियण लाइ उहो क़दम खणो जो वधीक साहस वारो हुजे। जय राम जी की। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। जंहिंखे लीला शाह जीअं ओट, तंहिंखे लॻंदी न काई चोट। हो सवे वैरी वड़न, लखे दुश्मन चढ़न। हो सवे वैरी वरन, लखे दुश्मन चढ़न। हो जंहिंखे लीला शाह जीअं ओट। जिन शेवा गुरन जी कई प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन सेवा गुरन जी कई प्रेम सां, प्रेम सां। हो तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, तार मां। ओ तंहिंजो ॿेड़ो थियो पार संसार मां, सार मां। हो ॾिसी वाओ। न ततो सदा रंग में रतो। ओ ॾिसी वाहो न ततो सदा रंग में रतो। तंहिंखे मेवा मिलंदा मोट। ओ सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। ओ सवे वैरी वरन लखे दुश्मन बणन। जंहिंखे नानक शाह जी आओ।